विनायक ॐ विनायकाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गौरीपुत्राय नमः ॐ गणेश्वराय नमः ॐ स्कन्दाग्रजाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ पूताय नमः ॐ दक्षाय नमः ॐ अध्यक्षाय नमः ॐ द्विजप्रियाय नमः ॐ अग्निगर्वच्छिदे ॐ इन्द्रश्रीप्रदाय नमः ॐ वाणीप्रदायकाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ सर्वतनयाय नमः ओम शर्वरी प्रियाय नमः ओम सर्वात्मकाय नमः ओम सृष्टिकर्त्रे नमः ओम देवानेकार्चिताय नमः ओम शिवाय नमः ओम सिद्धि बुद्धि प्रदाय नमः ओम शांताय नमः ओम ब्रह्मचारिणे नमः ॐ गजाननाय नमः ॐ द्वैमातुराय नमः ॐ मुनिस्तुत्याय नमः ॐ भक्तविघ्नविनाशनाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ चतुराय नमः ॐ शक्तिसंयुताय नमः ॐ लम्बोदराय नमः ूपकर्णाय नमः ॐ हरये नमः ॐ ब्रह्मविदुत्तमाय नमः ॐ काव्याय नमः ॐ गृहपतये नमः ॐ कामिने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ पाशाङ्कुशधराय नमः ॐ चण्डाय नमः ॐ गुणातीताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ अकल्मषाय नमः ॐ स्वयंसिद्धाय नमः ॐ सिद्धार्चितपदाम्बुजाय नमः ॐ बीजापुरपलासक्ताय नमः ॐ वरदाय नमः शाश्वताय नम नमः, ओम नम नमः, ओम गदिने नमः, ओम चक्रिणे नमः, ओम इक्षुचापुते नमः, ओम श्रीदाय नमः, ओम अजा नमः, ओम उत्पलकराय नमः नमः ओम नम नमः ओम ओं जटिलय नम ओं चंद्रचूड़ा ओम नागयज्ञोपवीतवते नमः ओम कलिकल्मशनाशनाय नमः ओम, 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 ओम स्थूलकंठाय नमः ॐ स्वयङ्कर्त्रे नमः ॐ सामघोषप्रियाय नमः ॐ पराय नमः ॐ स्थूलतुण्डाय नमः ॐ अग्रण्याय नमः ॐ धीराय नमः ॐ वागीशाय नमः ॐ सिद्धिदायकाय नमः ॐ दर्वाविल्प्रियाय नमः ॐ कान्ताय नमः ॐ पापहारिणे नमः ॐ समाहिताय नमः ॐ आश्रितस्वीकराय नमः ॐ सौम्याय नमः ॐ भक्तवाञ्छितदायकाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ अच्युताच्याय नमः ॐ कैवल्याय नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ ज्ञानिने नमः ॐ दयायुताय नमः ॐ दान्ताय नमः ॐ ब्रह्मद्वेषविवर्जिताय नमः ॐ प्रमत्तदैत्यभयदाय नमः ॐ व्यक्तमूर्तये नमः ॐ अमूर्तिमते नमः ॐ शैलेन्द्रतनुजोत्सङ्गखेलनोत्सुकमानसाय नमः ॐ स्वलावण्यसुधासारजितमन्मथविग्रहाय नमः ॐ समस्तजगदाधाराय नमः ॐ मायिने नमः ॐ मूषकवाहनाय नमः ॐ रमार्चिताय नमः ॐ विधये नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ विभुदेश्वराय नमः ॐ चिन्तामणिद्वीपपतये नमः ॐ परमात्मने नमः ॐ गजाननाय नमः ॐ हृष्टाय नमः ॐ तुष्टाय नमः ॐ प्रसन्नात्मने नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः తి వినాయకాష్టోత్తరతనామావళి సంపూర్ణం